मु देखिली सेठी इंश्योरेंस वाला एते सब माने एते प्रॉब्लम करती जोटा इंडिया रे इंश्योरेंस सेटल करबा पई प्रॉब्लम होउची धरतु गत 20 वर्ष रे मु इंश्योरेंस रो मिनिमम 15 लाख टका देथिबी एबे 15 वर्ष मु केबे किछ क्लेम करनी एबे मो मिसेस करो आखि ऑपरेशन हला मु देखथली ता दुरे अराउंड 20% काटि देले एटा गोटे ऑब्जर्वेशन सेकेंड जिनस मु पछारुची आपनकु सेठी मु देखुथली इंश्योरेंस कंपनी माने हेल्थ लिटरेसी बढ़ेबा पई बा पेशेंट्स एडुकेशन उपरे बहुत किछि काम करुचंती एठी काही कि आमर इंश्योरेंस कंपनी मानकर से दिख प्रति दृष्टि नहीं से दिख प्रति दृष्टि देले तांकर भी निज लाभ हम आज्ञा सर उत्तर आपड़ बिल्कुल भल प्रश्न पचारे एंड अविवा आम गोटे यू नो छोट कंपनी वी आर नॉट अ वेरी बिग कंपनी बट आम आम प्रोडक्ट सांगे बहुत चेष्टा कर प्रिवेंटिव वेलनेस पैकेज दवापाई गोटे स्मार्ट वॉच दवापाई गोटे स्मार्ट स्केल दवापाई गोटे हेल्थ ब्लड प्रेशर मॉनिटर जोटा कस्टमर निजे चेक कर पारे तो आम बहुत प्रमोट कर प्रिवेंटिव वेलनेस रेजिम को लाइफस्टाइल को सो दैट कस्टमर्स डोंट गो थ्रू दैट पेन आउ प्लस आम गोटे डिफाइंड बेनिफिट प्रोडक्ट एवं बनाऊ जो थे इफ देर इज अ क्लेम वी पे दैट मच मनी वेदर यू गेट ट्रीटेड और यू डोंट गेट ट्रीटेड तो मो मत फ्यूचर ऑफ इंडिया बिकॉज व्हेन द रेगुलेटर विल कम व्हेन वी विल अग्री ऑन अ यू नो सर्टेन मेकानिजम की क्लेम अमाउंट इज राइट एटा बहुत गोटे मैंने डिबेट मु 10 वर्ष पूर्व सुनती आज भी रिजल्यूशन हबद मुश्किल हो बट आम एज ए कंपनी मुझे जे वी आर गोइंग कंप्लीटली टुवर्ड्स डिफाइंड बेनिफिट सो इफ यू हैव इफ यू हैव अ सर्जरी वील पे यू दिस मच इफ यू आर इनटू आईसीयू वील पे यू दिस मच नाउ वी वोंट आस्क आपथ आईसीयू को जाते डॉक्टर लिखिकी देला माने एति कि आमे करिवु ऑब्वियसली दे एई प्रकार रो प्रोडक्ट टिके एक्सपेंसिव हबो बट जो समय आपनकर दरकार अछि इफ यू हैव टेकन अ कैंसर कवर फ्रॉम अस फॉर 50 लाख रुपीस वी विल नॉट इफ यू डायग्नोस्ड वी विल पे नाउ वी विल नॉट आस्क यू आपण जाकि हरिद्वार ट्रीटमेंट कले नेचुरोपैथी कि आउ कौटी कले तो द फ्यूचर विल बी समथिंग लाइक दिस वी वांट टू बी बेटर देन अमेरिका बट द कॉस्ट ऑफ प्रीमियम आपड़ जो अमेरिका जाते कॉस्ट ऑफ प्रीमियम इज ऑलमोस्ट 100 टाइम्स मोर देन अस तो इंडिया आम चाहूँ एटा को एट अ फ्रैक्शन ऑफ द कॉस्ट करने जदि आपंको आम वीडियो भल लगा तेब चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करने को जमा भी भूलु।